छन पोया हला थी मां मूंखे इहा ॻाल्हि समझ में ई नथी अचे साइमा इहो कीअं थींदो। तूं हिकु भेरो ॿीहर मूंखे सॼो मामलो ॿुधा। महराज मां सीरियस आहियां ऐं तोखे मज़ाक पियो लॻे। मां मज़ाक न पियो करियां, पर मूंखे इहा ॻाल्हि समझ में नथी अचे त तव्हां ॿई अंकल रहीम जी औलाद न आहियो। छो इन में कहिड़ी साइंस आहे जो तोखे समझ में कोन पियो अचे? साइंस न आहे, पर मूंखे इहो समझ में नथो अचे त मामा तव्हांखे इहो चयो कीअं आहे जॾहिं त अंकल रहीम पंहिंजी सॼी जायदाद कानूनी तौर ते तव्हां ॿिन्हिनि भेनरुनि जे नाले करे छॾी आहे। छा मक़सद आहे तुंहिंजो महराज? ॾिस साइमा, जेकॾहिं तव्हां रहीम साहब जी पंहिंजी सॻी औलाद न हुजो हा न, तूं सॼी मिल्कियत तव्हां ॿिन्हिनि जे नाले न करे हा पंहिंजी। नेब जी इंक्वायरी जे दौरान अहिड़ा काफ़ी कागज़ हुया जेके मुंहिंजे नज़रुनि जे अॻियां गुज़रिया आहिनि ऐं उन्हनि कागज़नि मां इहो ज़ाहिर थो थिए त उन्हनि पंहिंजी जेकी अहम मिल्कियत आहे उहा तव्हां ॿिन्हिनि भेनरुनि जे नाले कई आहे। मूंखे नथो लॻे त इन में पापा ऐं मम्मा जी काई नेक नियती हुजे। तूं चरी थी वई आहीं छा? हर भरू की ग़लतफ़हमी के तूं हक़ीक़त समझी वेठी आहीं। इहो बि त थी थो सघे त तुंहिंजी मम्मा इहो सभु कुझु कावड़ में चई ॾिनो हुजे। चङो, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो त रहीम साहब या तव्हांजी मम्मा कॾहिं का बि अहिड़ी क़ीमती शइ तव्हां ॿिन्हिनि खां लिकाई आहे? को ज़ेवर हुजे, को कैश हुजे या ॿी का शइ? असांखे कॾहिं बि कुझु करण जी ज़रूरत ई नाहे पई। असांजे लाइ हर शइ ज़रूरत खां पहिरियां मौजूद हूंदी आहे। ठीकु आहे, जेकॾहिं ईअं आहे न त पोइ मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, तव्हां ॿिन्हिनि भेनरुनि खे कॾहिं अॻु में अहिड़ो अहसासु थियो आहे त तव्हां रहीम साहब जी वेॻियूं औलाद आहियो? पर महराज मम्मा तमामु घणी संजीदगी में इहो चयो आहे। साइमा, मूं तोखे अॻु में बि इहा ॻाल्हि सम्झाई, जॾहिं माउ पीउ धड़को ॾींदा आहिनि न उन्हनि में उन्हनि जी ममता ऐं शफ़क़त हूंदी आहे ऐं उन्हनि जे उन्हनि धड़कनि में न सिर्फ़ु दुआ ई हूंदी आहे। महराज मुझो ख़ैर आहे, मां नक जी पकी आहियां, पर आपी काफ़ी सेंसिटिव आहे ऐं उन मम्मा जी इहा ॻाल्हि दिलि सां ॿधी छॾी आहे ऐं काफ़ी डिस्टर्ब बि थी वई आहे। इहो एॾो वॾो मसइलो कोन्हे ऐं रहीम साहब इन मसइले खे बहितर अंदाज़ में हल कंदो। तूं मूंखे रुॻो एतिरो ॿुधाए, आपी अर्शीला जे रिश्ते बाबति छा फ़ैसिलो थियो? कुझु न। छा मक़सदु कुझु बि न? हिकिड़ी फैमिली त ही न, यकीनन हुननि जे विच में का त ॻाल्हि ॿोल थी हूंदी। आपी पंहिंजे रूम मां निकिती ई कोन ऐं जेके उन्हनि खे ॾिसण आया उहो ॾिसण खां पहिरियां ई हले विया। मम्मा हुननि खे ॿीहर अचण जे लाइ चयो ऐं इन ई ॻाल्हि ते मम्मा ऐं आपी जी अनबन थी वई। माना त सैफ साहब जा भाग भला आहिनि, लॻे थो त मूमल माणे वेंदो। इहो मूमल मारण जी त मूंखे न आहे ख़बर, पर मूंखे एतिरी ख़बर आहे त आपी मम्मा जे अगेंस्ट कॾहिं बि कोन वेंदी, छो जो उन्हनि बि मूंखे इहो ई लेक्चर ॾिनो हुयो जेको हिन महिल तूं मुंहिंजे दिमाग़ में विहारण जी कोशिशि पियो करी। तंहिं महिल लॻे नथो त मूमल राणी मिलंदी। ईअं कोन थियण ॾिबो, मूमल त राणो ई माणींदो, छो जो जेका हालत मूं राणे जी ॾिठी आहे न उहा कंहिं प्यार करण वारे फर्द जी हूंदी आहे। वरी छा थियो आहे सैफ साहब खे? हुन बि कंहिं खां लातालुकी जो इज़हार करे छॾियो आहे छा? हुन वीचारे पंहिंजे सुख ऐं चैन खां लातालुकी जो इज़हार कयो आहे ऐं हू दर्द जो मुजस्मो बणिजी कंहिं बिर में बीठो आहे। माना त हुन लाइ कोई तहरीक हलाइजे। सही, मूंखे अव्हां सां कुझु ॻाल्हाइणो आहे। फिलहाल साहब सां घुरे जो को बि मूड न आहे, कुझु बि ॿुधाए वञी शाम जी मानी जो बंदोबस्त कर। सही, मूंखे ॻोठ वञिणो आहे, मोकल घुर्जे। छो ॻोठ में अहिड़ो छा थियो आहे जो तोखे वञिणो थो पए? सही, अख़बार ऐं टीवी में ॿुधाइनि पिया ॻोठ में ॾोकार अची वियो आहे। अड़े पोइ तूं छा ॾुकार खे मथो ॾींदे छा? सही, वञी करे घटि में घटि हाल वाल त वठी ईंदसि न। ॻाल्हि ॿुध मीर, हीअ अख़बारूं या इहे मीडिया वारा जेके आहिनि न, इहे सभु ख़बरूं गॾु करे असां ताईं पहुचाईंदा आहिनि। छा इहो हाल अहवाल न आहे जो तूं उते वञी हाल अहवाल वठंदे? चङो ठीकु आहे, तूं वञ, तुंहिंजे वञण सां इहो ॾुकार लही वेंदो। सही, हाणे ईअं खणी चओ त मां मोकल नथो ॾियां, पर हरू भरू ॻाल्हि खे छो था वधायो? अड़े अमीर, मज़ाक तोखे आहे। वञ, तोखे जाॾे बि वञिणो आहे, जेको बि करिणो अथई वञी कर, मुंहिंजी इजाज़त आहे। हेलो, हाँ मां अचां पियो अर्शीला। अर्शीला वरी छा चवण पई घुरे? खेसि अञा छा डिस्कस करणो आहे?
मूंखे छो ईअं पियो लॻे त अर्शिला हिकु भेरो वरी मूंखे पोइते पई रखे, पर महराज त इहो पियो ॿुधायो त अर्शिला आयल रिश्ते खे मना करे छॾियो। पोइ अञा छा आहे जेको खेसि चवणो आहे? मूं में एतिरी बेयकीनी घर छो करे वई आहे? हाणे हर ॻाल्हि मञण ते दिलि रोक छो थी हणी छॾे? अर्शिला जी ॻाल्हि ते बि हाणे यकीन करण लाइ दिलि नथी मञे। दिलि अलाए छो इहो थी चवे त हूअ मूंखां कुझु लिकाए पई, या हूअ मूंखे ॼाणी वाणी किथे बिहारे छॾण जी कोशिश थी करे। मूंखे वाकई बि हाणे सभु कुझु क्लियर करणु घुर्जे। ईअं त मां ड्रैगन पाछनि में ई अटकियल रहंदुसि। Everybody's here. आए को मुखा सवाइ न घर में मौजूद जो मुझे सामू अचे। बाबा अरे अरे बच्चा उठी बाबा उठी। ओहो पुत्र की पई है खाती हो रही? ओहो किरी पई है मुझे बाबा तकड़ त न करी आ न खड़ी है ना उस रूम में डॉक्टर जा बाबा सपोर्ट अच्छा बाबा अच्छा आस्ते आस्ते आराम से मूंखे लॻे थो त रहीम साहब तोखे मंझंदि जी मानी ते ईअं ई घुरायो आहे जीअं को कासाई बकरी खे घुराईंदो आहे। यकीनन आपी खां पोइ हाणे तुंहिंजी कुर्बानी जो वारो आहे। इन्ही करे त अंकल लंच फैमिली सां पियो करे। तोखे त वॾो मुंहिंजो फिकर आहे साईं, इहे न जे मूंखे फिकर न हुजे हा न ईअं स्लॉटर हाउस ते छॾण लाइ तो केॾी तकड़ न कयां हा। तूं वरी मुंहिंजे घर खे स्लॉटर हाउस पियो चवीं? माफ़ कजांइ, अॼुकल्ह इहो स्लॉटर हाउस खां घटि कोन्हे, छो जो रोज़ उते जज़्बनि जो क़त्ल पियो थिए यार। हाणे हल, पापा पचण वारा हूंदा ऐं इन ई हवाले सां मूंखे 2 भेरा कॉल करे चुकिया आहिनि। हाज़ुर साईं, हलो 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 हलो। अले त छा थियो आहे मुंहिंजे घर में? सुको परेशानियूं मूं कढी वेठियूं आहिनि। ऐं मुंहिंजे न बचीअ जे नसीब में त को दर्द ऐं तकलीफ़ूं लिखियल आहिनि। कुछ कोन थियो आहे मिशाल, सब ठीक थी वेंदो। घर में त अल्लाह जो नालो ई कोन्हे, न सदको पियो निकिरे न ई ख़ैरात पिया ॾियूं। मामा मां तुंहिंजी धीउ आहियां न? हा मुंहिंजी बचड़ी तूं ई ताईं मुंहिंजे दिलि जो टुकड़ो, मुंहिंजे साह जी तंद, मुंहिंजी पेट जी आई। मुंहिंजी जान मूंखे माफ़ करे छॾिजा, मूं तोखे ईअं परायो करे छॾियो हुयो। तोखे मूं चयो न अर्शिला त तूं असांजो वजूद आहीं, तूं आहीं त असां आहियूं। ॾिस अॼु तुंहिंजी मम्मा तोसां गॾु वेठी आहे। ओ माय गॉड, आप यू छा थियो? यू कहीं ये कयो आपी पक सां के धिको ॾिनो हूंदई, धारिया जो आहियूं असां। तू छा पई चई साईं? मामा सामी तोखे ममा सां ईअं न ॻाल्हाइण घुर्जे हा। मूंखे कंहिं धिको न ॾिनो, ना ई पाण धारिया आहियूं। असां त सिर्फ़ तव्हां जा ई आहियूं, सिर्फ़ तव्हां खे ॾिठो आहे। असांखे ॿी दुनिया त ॾिसणी ई न आहे, न असां ॾिसंदासीं। सामी प्लीज माफ़ कर, ईअं न छो जीअं तूं सम्झी थी। बस हाणे घणो थियो बच्चा, मां हाणे हिकु रिवाजी पीउ वारो किरदार अदा कंदुसि। पापा असांजो ॾोह कहिड़ो आहे जो मम्मा जो रवैयो हमेशह असां सां गॾु घेरनि वारो रहियो आहे? असां छा एॾा ग़लति आहियूं जो हिकु लम्हे में मम्मा असांखे परायो करे छॾंदी आहे? साइमा, मां जॾहिं नंढड़ी हुयसि न त भिंडियुनि खे हिंडियूं चवंदी हुयसि। मूंखे यादि आहे मूं हिकु भेरो मम्मा ऐं बाबा खे इहो चयो हो त मां जल्दी मरी वेंदसि, मूंखे डॉल घुर्जे। तॾहिं पहिरियों भेरो मम्मा ऐं बाबा जी अखियुनि में नमी, शफ़क़त ऐं ममता जो एहसास ॾिठो।
उन शाम जॾहिं गुॾियूं ऐं खोड़ सारा रांदीका मुंहिंजे लाइ आया तॾहिं लॻो त मां ई कुल काइनात आहियां। मम्मा ऐं बाबा जी उहा ई नमी अॼु मूं मम्मा जी अखियुनि में ॾिठी आहे, बाबा जी अखियुनि में ॾिठी आहे। पर आप ही असां त मम्मा खे पाण खां अलॻि न कयो, उन्हनि ई असांखे पाण खां अलॻि कयो। मां ग़लति आहियां त छा तूं बि ग़लति थींदी आहे? मूंखे ग़लति साबित करण जे लाइ छा तूं बि ग़लति कंदी आहे? मम्मा असांजी किस्मत में सिर्फ ताना मेड़ा तोहमतूं ई छो लिखियल आहिनि? मां ग़लति आहियां, मां पंहिंजी न्याणियुनि खे सम्झी न आहियां सघी। हिकु रिवाजी मां वांगुरु पंहिंजी धीअरुनि ते पहिरां आहियां। मां ग़लति आहियां, मूंखे माफ़ कयो मुंहिंजा बच्चा। तूं ग़लति नहीं मिशाल, ग़लति ही छोकिरियूं आहिनि। मूं चयो न त तूं ग़लति नाहीं, छो त असां हिननि खे कॾहिं का तकलीफ़ न आहे ॾिनी। हिननि जी हर ख्वाहिश पूरी कई आहे, कॾहिं बि कंहिं शइ ते रोक टोक न आहे कई। तंहिंजे करे हिननि जे दिमाग़ में इहा ॻाल्हि वेही रही आहे त ही जेको कुझु कंदियूं इहो हिननि जो हक़ आहे। पर रहीम असां प्लीज़ मिशाल, मूंखे ॻाल्हाइण ॾे। अॼु मामलनि खे सिधो करण ॾे, छो त असां जेकॾहिं ग़लति आहियूं त छो आहियूं, उनजे पोयां कहिड़ा रीज़न्स आहिनि, उहे सभु साम्हूं अचणु घुरिजनि। जेकॾहिं ही छोकिरियूं ग़लति आहिनि उहो साम्हूं अचणु घुरिजे। बाबा मां कॾहिं बि ग़लति नथा थी सघूं, पोइ ईअं छो था चओ? हा, अव्हां जी मां इहो चयो त अव्हां असांजी सॻी औलाद न आहियो, पर जेकॾहिं असांजी सॻी औलाद आहे त किथे आहे, केरु आहे? असांजी शादीअ खे थोरो ई अरसो गुज़रियो पुट त तव्हांजे मम्मा जी तबियत ख़राब थी वई ऐं मां हुनखे फौरन अस्पताल में दाख़िल करायो। उन वक़्तु मां हिकु नंढड़ी पोज़ीशन ते हुयुसि, इन करे मां तव्हांजी मम्मा जो इलाज न कराए सघियुसि। इलाज न थियण करे त उन गुरबत तव्हांजी मम्मा खां मां थियण जो सुख खसे वरितो। पर मूं हमेशह हिननि खे पंहिंजे जिस्म जो हिसो सम्झो आहे। ही मुंहिंजी ॿई अखियूं आहिनि, मुंहिंजी दिलि आहिनि, ऐं असां अवी ॿई मुंहिंजूं ऐं तव्हांजी मम्मा जूं थियूं आहियो। बाबा असां पंहिंजी रूह ताईं तव्हांजी मोहब्बत ऐं शफ़क़त सां जुड़ियल आहियूं। मामा जे पेट मां न आहियूं ॼणिया, ईअं लॻंदो आहे त 9 महीना के ॿिए जे पेट में न आहियूं रहिया। पर पापा इहा त दिलि बि घुरंदी आहे न, असांखे ख़बर त पवे त असां कंहिंजो रत आहियूं। छा मुंहिंजी ममता में खोट आहे? छा मां कॾहिं बि पंहिंजे वात मां गिरह कढी तव्हांजे वात में न आहे विधो? या मूं कॾहिं बि तव्हांखे छॾे पंहिंजे लाइ कुझु कयो हुजे? मामा प्लीज़ ईअं न चओ, अहिड़ी तकलीफ़ सां तव्हां असांखे पालियो आहे, इहो कर्ज़ असां पूरी ज़िंदगी नथा लाहे सघूं। पोइ इहो पुछी मुंहिंजी ममता खे हेठि छो पयूं कयो? मां सम्झां थो बचा त अव्हां ॿई असां खे अनाउनि खां वधीक प्यारियूं आहियो ऐं असांजा सभु ख्वाब अव्हां जो ख़ुशि हुजण ई आहे। पापा तव्हां बि असांजा आदर्श आहियो, असांजा मेंटर आहियो। असां सिर्फ़ु तव्हां सां ई मम्मा सां ई मोहबत कंदा आहियूं। मुंहिंजा साईं, तूं पंहिंजी लाइब्रेरी जा किताब कॾहिं न कॾहिं ज़रूर हथ में खयां हूंदा न? छा मक़सदु? छा मक़सदु? तूं पंहिंजी लाइब्रेरी जा किताब कॾहिं न कॾहिं ज़रूर हथ में खयां हूंदा न? छा मक़सदु? छा मक़सदु? तूं पंहिंजी लाइब्रेरी जा किताब कॾहिं न कॾहिं ज़रूर हथ में खयां हूंदा न?
महराज मां तुंहिंजी ॻाल्हि न सम्झी सघियुसि। मुंहिंजो मक़सदु इहो आहे त पाण खे पढ़णु ई वणे ई कोन। ओ कॾहिं न कॾहिं किताब हथ में खणी पाण खे हर भरू सेटिस्फेक्शन ॾियणु इहा त पंहिंजी पुराणी आदत आहे। महराज मूं पंहिंजी ज़िंदगीअ में समूरो मारूफ आलमी अदब, तारीख़, साइंस ऐं फिलॉसफी खे पढ़ियो आहे। ईअं खणी सम्झो त मां 5000 खां मथे किताब पढ़ियो। हल माना अॼु मां हिकु मुकमल लाइब्रेरी सां गॾु वेठो आहियां। अड़े तोखे त फ़ख्रु हुजणु घुरिजे। सिर्फ़ फ़ख्रु? भई मुंहिंजी दिलि थी चए त मां कंहिं वण ते वञी भोलड़नि वांगुरु माण्हुनि खे रुगो भितर हणां ख़ुशी में, ऐं पोइ हिकु वण खां ॿिए वण जा झूला पियो खावां। तूं हाणे वाकई भोलड़ो पियो लॻे। छॾे हिननि ॻाल्हियुनि खे, बी सीरियस। मूंखे इहो ॿुधाए त तुंहिंजी अर्शिला या साइमा सां का ॻाल्हि ॿोल थी आहे? हा यार, मुंहिंजी साइमा सां ॻाल्हि ॿोल थी आहे। हू कुझु डिस्टर्ब पई लॻे मूंखे। मूंखे ईअं थो लॻे त हू शायदि रिज़र्व थियण जी कोशिशि थी करे। अर्शिला भी कुछ अहिड़ो ई रवैयो ॾेखारियो रात फोन ते। तूं सही थो चईं यार, मूंखे बि ईअं थो लॻे। मूंखे लॻे थो त रहीम साहब जे घर में ज़रूर को न को इशू आहे। थोड़ी देर में अर्शिला भी अचे पई, मां मालूम करे वठंदुसि। पर अहिड़ो छा थियो हूंदो जो साइमा एॾी परेशान हुई ऐं हू इन मामले खे लिकाए पई। हू पाण ॿियनि खे परेशान करण जहिड़ी छोकिरी आहे। मुंहिंजो इहो बिहेवियर परेशान करण वारी ॻाल्हि आहे। तूं चवीं त सही पियो यार, वाकई कुछ अहिड़ो आहे ज़रूर जेका ॻाल्हि अर्शिला ऐं साइमा खे डिस्टर्ब करे वेठी आहे। किथे ईअं त न आहे सिर्फ़ हू जेकी आयल फैमिली आहे उन अर्शिला जो रिश्तो घुरी वरितो हुजे? महाराज तूं ही कहिड़ियूं ॻाल्हियूं पियो करे? अक मां माखी लाइणी आहे छा? अक मां माखी? मुंहिंजो मतिलबु आहे त एतिरो सोलो नाहे। अर्शिला थोड़ी मञींदी, हूअ मूंखे पंहिंजो बणाए चुकी आहे। मां इन ॻाल्हि खां इनकार कोन थो कयां यार सैफ, पर इहो फ़ैसिलो आंटी या अंकल रहीम जे तरफ़ां कयल हुजे त पोइ? रहीम साहब मूंखे तमामु घणो चाहींदो आहे, मूंखे इज़त ॾींदो आहे। मां सम्झां थो त जेकॾहिं मूं हुन खां अर्शिला जो रिश्तो घुरियो त हू मूंखे इनकार न कंदो। यार सैफ, जेसीं ताईं पाण खे ख़बर न थी पए पाण त रुगो ईअं ई सोचींदा रहंदासीं न। यार तूं हुनखे कॉल छो नथो करे वठे? हुन खां ख़बर वठ त आख़िर मसइलो आहे छा। इहो बहितर आहे, मां हुनखे कॉल करे थो वठां। वो कॉल न भी रिसीव करे। यार महराज हाणे त वाकई गणती पई थी। खैर, अर्शिला उणी तव्हां सां मिलण अचे पई त पोइ सभु कुझु मालूम ई थी वेंदो। हा, अलाह करे त ईअं ई थियो। हिकु चपटी वॼाइण सां सभु बहितर थी वञे ऐं पंहिंजे हक़ में थी वञे। हाणे मूंखे वाकई ईअं लॻे थो तव्हां 5000 किताब पढ़िया आहिनि। सीरियसली? ओहो, वरी सम्झ रखी वेठो आहे तूं त। बाक़ी न त सामी आपी कुछ खपे तव्हांखे? न सामी, मां जॾहिं नंढड़ी हुयसि हिकु राति मूंखे तमामु घणो बुखार हुयो। साह खणण में भी तकलीफ़ महसूस थी रही हुई। उन रात मम्मा सॼी रात मूंखे पेरनि ते भी संभालियो। मां पंहिंजी तकलीफ़ सां गॾु मम्मा जी ममता खे इंतहा ताईं महसूस कयो। पोइ मां इहो कीअं मञां त असां मम्मा जी औलाद न आहियूं? इहो कीअं मञां त असां हिन घर जा फर्द न आहियूं? आपी मुंहिंजे त सोचण जी सघ ई ख़तम थी वई आहे। पापा भी हिकु लम्हे में इहो चई छॾियो त असां मम्मा जे पेट ॼायूं न आहियूं। पर सामी, इहो भी त ॾिस, मम्मा जेको मां थियण जो सुख माणे न सघी,
जेका पंहिंजे पेट मां औलाद ॼणे न सघी, कहिड़ियुनि कहिड़ियुनि पीड़ाउनि मां गुज़री हूंदी। हुन पंहिंजी ममता खे असांजे मथां छांव करे रखियो, पर असांखे पंहिंजे साम्हूं नंढो थी वॾो थींदे ॾिसी छा संदसि खे इहो अहसासु न थियो हूंदो त असां हुन जूं पेट ॼायूं न आहियूं? छा खेसि इहो अहसासु न थियो हूंदो त हू ॿार पैदा करण वारो मर्तबो न माणे सघी? तूं मम्मा जी तकलीफ़ खे महसूस कर सामी, उनजे अधूरेपन खे महसूस कर। असांजे एहसास जी माना ई ख़त्म थींदी पई वञे। मम्मा मां थियण वारी हसरत खे ख़त्म करे पंहिंजी पूरी हयाती असां ते वारे छॾी आहे। उन्हनि कॾहिं बि असांखे इहो अहसासु न ॾियारियो ऐं उन्हनि पंहिंजे अखियुनि में ई असांखे साड़ियो आहे। पर सामी हाणे छो मम्मा इहा ॻाल्हि पंहिंजे ज़हन ऐं दिलि मां ई कढी छॾी आहे? उहो हाणे हिकदमि साम्हूं आंदी थी। मां छा चवां पई, मूंखे त कुझु बि सम्झ में कोन पियो अचे। किथे मम्मा खे इहो ख़ौफ़ त कोन्हे त असां हितां वञण खां पोइ हुनखे विसारे छॾींदासीं? ईअं बि त थी सघे थो त जंहिंजी असां औलाद आहियूं उन वापसीअ जी तक़ाज़ा कई हुजे। पर बाबा इहो बि त कोन ॿुधायो त असां हुननि वटि किथां ऐं कीअं आयासीं। ही सभु छा आहे? इन सवालनि जे कुननि में छो था फासंदा वञूं? मां पापा खां पुछी वठां? न चरी थी आई छा? इहो वधीक परेशान थी वेंदा। तूं मम्मा जी हालत कोन ॾिठी आहे, बाबा जी अखियुनि में झाती पाए कोन ॾिठो आहे, उन्हनि जी अखियुनि में केतिरो दर्द छिलकी रहियो हो। पर आपे कुझु त ख़बर पवे त असां केरु आहियूं। छा इहो घटि आहे त असां मम्मा ऐं बाबा जी औलाद आहियूं? हिकु ॻाल्हि पंहिंजे ज़हन में विहारे छॾ सामी, असां सभु कुझु मम्मा ऐं बाबा जे लाइ ई आहियूं। असां सिर्फ़ उन्हनि जी औलाद आहियूं। बस ॿी दुनिया असांजे लाइ कुझु बि कोन्हे साइमा। सही पिया चओ आपे। असां सां इहो सभु कुझु थियणो हो? छा असां अञा आज़माइश ते वर चढ़ंदा रहंदासीं? जॾहिं असांजी छोकिरियुनि खे इहा ख़बर कान पई आहे त हू असांजो रतु न आहिनि, ऐं जॾहिं हाणे हुननि खे ख़बर पई आहे त हुननि जे दिलि ते छा गुज़रंदी हूंदी, मां त इहो सोचे सोचे पंहिंजे अंदर में भुरंदो थो वञा। इहा सभु मुंहिंजी ग़लती आहे। न मां वात जो तालो खोलिया हा, न मुंहिंजी बचड़ियूं तकलीफ़ में अचनि हा। मूं त पंहिंजी ममता खे लॼाए छॾियो आहे। मां सुठी मां न थिए सभु रही। तूं ग़लति न आहीं ॿारनि जी मां, इहो फितरी अमल आहे ऐं इंसान जी फितरत में इहो समायल आहे, तॾहिं त पालियल खे सॻो कोन चइबो आहे। पर मिशाल, तुंहिंजो प्यार, तुंहिंजी ममता, तुंहिंजी पालना ॿिन्ही न्याणियुनि जे अंदर में घर करे वेठल आहे। उहा उन्हनि मां कॾहिं बि न वेंदी। हू हिन वक़्तु बि तुंहिंजे ऐं मुंहिंजे दर्द ते सोचींदियूं हूंदियूं। उन्हनि जे अंदर में आंध मांध हूंदी त हू केरु आहे, पर इहा भोगना हूंदी त हुननि जे करे हुननि जे मम्मा ऐं पप्पा तकलीफ़ में आहिनि। इहो ॼाणा थी ऐं उन्हनि जो इहो दर्द पंहिंजी दिलि में महसूस बि कयां पई। मां कीअं पंहिंजी न्याणियुनि जे इन दर्द खे, इन तकलीफ़ खे ख़त्म कयां? तव्हां त दुनिया जहान जा किताब पढ़िया आहिनि। को अहिड़ो नुस्ख़ो हूंदो जंहिंमें लिखियलु हुजे त मुंहिंजी न्याणियुनि जो दर्द कीअं कमु कजे? काश अहिड़ो नुस्ख़ो हुजे हा जो हुन जे पढ़ण सां ही सभु कुझु बहितर थी वञे हा। हा, पर मूं हिकिड़ो नुस्ख़ो ज़रूरु पढ़ियो आहे त हिन ज़बान जे करे सभु कुझु ख़राब थी वेंदो आहे ऐं सुठो हिन ज़बान जे करे ई थींदो आहे। मुंहिंजी अर्शिला त मासूम आहे,
कंहिंजी बि तकलीफ़ हुन खां ॾिठी न आहे थींदी ऐं पोइ असांजी तकलीफ़ जो सोचे हुनजे मथां छा गुज़रंदी हूंदी तोखे ख़बर आहे सिर्फ़ मुंहिंजे करे मुंहिंजे दिलि जो सभु दर बंदि कया ऐं हुन आयल रिश्ते जे लाइ मुंहिंजी हा में हा कई पंहिंजूं सभु ख़ुशियूं पंहिंजा सभु अरमान हुन सिर्फ़ मुंहिंजे करे मुंहिंजी झोली में विझी छॾिया ऐं मूं अभागीअ हुनखे हुन दर्द मां निकिरण जो टाइम ई न ॾिनो। ड्रामा सीरियल पाछन पोयां जा तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटी में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।